श्री स्वामी समर्थ जर तुम्ही हा मंत्र ऐकायला थांबला आहात तर एक गोष्ट लक्षात ठेवा स्वामी स्वतः तुम्हाला इथे घेऊन आले आहेत काहीही योगायोग नसतो आजपासून तुझ्या जीवनात संपन्नतेची दारं उघडायला सुरुवात होतीये हे फक्त एक मंत्र नाही हे स्वामींचं आशीर्वादाचं द्वार आहे ज्यांच्या जीवनात पैशाचं नशिबाचं आणि संधीचं चक्र थांबलं आहे त्यांच्यासाठी हा मंत्र ऊर्जेचा प्रवाह पुन्हा चालू करतो आता आपल्या आत्म्याने आपल्या श्वासाने आणि आपल्या पूर्ण विश्वासाने आपण मंत्राला सुरुवात करूया ओ नम भगवते स्वामी समर्थाय सर्वसंपत्ती प्रदाय काय ओ नम भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते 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 स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय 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 नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवती स्वामीसमर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामि समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसंपत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसंपत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामि समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय थाय सर्वपत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवती स्वामीसमर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय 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 सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय न समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय न र्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवती स्वामीसमर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः भगवती स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय नमः स्वामी समर्थाय सर्वसम्पत्ति प्रदायकाय स्वामी सर्व सर्वसंपत्ति प्रदायकाय नमः श्री स्वामी समर्थ